अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक बेचारी गरीब व्यक्ति हलखन शिष्या एक गांव में, बेचारी बहुत गरीब हलखन, बहुत गरीब हलखन ता हुनका के गरीबे से शादी हो गलखन। शादी हो गलखन गुरु भाई बहना ता बेचारा गरीब हलखान जंगल में जाके लकड़ी काट के लावा हलखान आ बेचा हलखान, ता हुनका के भोजन लकड़ी बेच के करा हलखान। तहिना ना लकड़ी काट के बेचा हलखन गुरु भाई बहना तो हुनका के भोजन ना बना हले। गुरु भाई बहना हुनका के धीरे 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 समय जैते जैते 5-6 साल बेचारी के शिष्या के हो गलखन शादी होला, ता हुनका के एक लड़का होलखन। शिष्या हलखन जे बहुत बेचारी महादेव के भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन। महादेव के एक लोटा जल ढार ले ना रहा हलखन, जंगल में जा हलखन कर एक लोटा जल ढार ले पूजा पाठ कर कैले दया चर्चा नमन कैले ना जा हलखन गुरु भाई बहना। एक दिन के बात होली गुरु भाई बहना की लकड़हारा बेचारा जंगल में गेलखन लकड़ी काटेला, उनकर पति जी लकड़िया काट रहलखन सुखल लकड़िया, त काटते काटते में एक नागिन एलखन आ नागिन एलखन जे आधा पर से कट गेलखन, जे कट गेलखन जे गोसा के मारल नागिन का केलखन की डास लेलखन। जब डास लेलखन त उ लकड़हारा बेचारा मर गेलखन, मर गेलखन तब मरल वो जे पड़ल आ नागिन बेचारी वो जे पर छटपट छटपट परान करल करे है नागिन के। इधर से लकड़हारा के औरत खाना लेके गेलखन, ता देखा खन कि हमर पति जी यहाँ पर तो मरल पड़ल हखन। ता कहा खन का गुरु भाई बहना की कौने कसुरवा बहिनो हामा हूँ जे कैलियोगे हामा हूँ जे कैलियोगे हामा आरा के राड़ा तू बाना देला हो राम। कौने कसुरवा बहिनो हामा हूँ जे कैलियोगे हामा हूँ जे कैलियोगे हामा अरा के राड़ा तू बाना देला हो राम। हमारा के छीनला बहिनो मांगो के सिंदूरा बागे मांगो के सिंदूरा बागे बेटा केरा पापा के दुलारा ना हो राम। हमारा के छीनला बहिनो मांगो के सिंदूरा बागे मांगो के सिंदूरा बागे बेटा केरा पापा के दुलारा ना हो राम। गुरु भाई बहना नागिन अब का कहल कर खन की हमारा के आगे बहिनों कोई अना गलाती आगे कोई अना गलाती आगे तोहर आपाती के हाथों हाथ अबार न हो राम। अमूड़िया काटाते हला बहिनों मारी यो जे जाती हलगे मारी यो जे जाती हलगे हमर आधा सारीरा काटी गेलै हो राम। मुड़िया काटाते हला बहिनो मारी हारी जाती हलगे मारी हारी जाती हलगे आधा शरीरिया काटी गेलै हो राम। आधा शरीरिया में बहिनो छूटी आपी परी लाटा कई गे छूटी आपी परी लाटा कई गे खामा आरा के नोची नोची खा कई हो राम। तू जे रहिया बहिनो सादो। खुश रही आगे भरल अपूरल रही आगे जाना आके ना ले लियो पारा नम हो राम। आ काटियो में देलकुन बहिनो हमार आरो शरीर आगे हम आरो शरीर आगे अगो सबे के मातला बहिनो काटी यो में दे लियो गे काटी यो में ले लियो गे जाना आके नहामाहू काटा लिए हो राम। हमारा के आगे बहिनी को अना गलाती आगे को अना गलाती आगे हम जाना के काटनु हो राम। गुरु भाई बहना अब उ बेचारी कहल कर रखन ए बहिन कान तोहरा के कहना के का कसूर कैलियो। लकड़हारा के औरत बोला कर खान कि का हम कसूर कैलियो बहन कि हमर के सेंदूर छीन लेला, हमरा के बेटा के दुलार पापा के छीन लेला। तब नागिन कहल कर खन का हे बहिन हमरा में कोई गलती नहीं हको, तोहर पति जी लकड़ी काटे एलखून, हम वहां पर घोंसला बना के रखले हली, लकड़ी काटल कर रहलखून आ जे हमरा आधा पर से काट दलखून, मूड़ी काट देथनल बहन त हम मर जीतू हन तुरंत, आ आधा हमरा पुच्छी काट देलखन हँ त हमरा में तो पिपरी लोह चुट्टी लग के बहन हमरा के नोच नोच के खैतो। ता कहा खन ले यो में ले हो बहिनो डंटा अबाटे कोनी आगे डंटा अबाटे कोनी आगे हम अरा के मारियो में देहु न हो राम। हमारा के लगल बहिनी पीपा अरे या खोटा वागे पीपा अरे अब खोटा वागे हम अजा है इच्छा छलल पारा नम हो राम। हमारा के आगे बहिनो लागा अलय पिपारी आगे लागा अलय पिपारी आगे हम अरा के नोची नोची खा कई हो राम। हाथवा में लेला बहिनो डंटा अबाटे कूनी आगे डंटा अबाटे कूनी आगे हम अरा के मारियो जे देहु न हो राम। तोहरा के आगे बहिनो कोई अदुख न होई तोगे कोई अदुख न होई तोगे आछे आछे जाई तो पारा नम हो राम। आछे से रहबा बहिनो आछे तू राही आगे हम अरा के लागा लई पीपारिया हो राम। कहल कराखन गुरु भाई बहिना की हमरा के बहिन पिपरी लोचुट्टी लग गेलो आ हमरा के नोच नोच के खाई तो डंटा टेकनी ले ला बहिन आ हमरा के तू मार बैठा कि हम मर के प्राण चल जाऊं, तू तो अच्छे से तोहरा प्राण जाइतो बहिन आ तू अच्छे से रहबा, खाइया पिया जुड़ैया रहिया बढ़िया से बहिन। नागिन बेचारी बोलल कर रहा खान कि हमरा में तो कोई गलती नहीं है हलो बहिन, तोहरे पति जी में गलती हलो तब ना ऐसा हमरा के मार बैठल खन मूड़ी काट देथन तो कोई बात नहीं हले, पुच्छी काट देलखन आधा पर से, हमरा में तो खोटा पिपरी लोचुट्टी लग के हमरा के नोच नोच के खैथन। अब बेचारी का कैलखन कि अपना गांव पर जाके आ पति के डाह करम करवेलखन गुरु भाई बहना, वही लकड़ी काट काट के बेच के एगो बेटा हलखन जिनखा के पोसे पाले लगलखन। बेचारी करते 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 बेटा बड़गर हो गलखन, बेटा बड़गर हो गलखन गुरु भाई बहना। ता एक दिन के बात है कि बेचारी के वर्षा के समय आ गया, जंगल में लकड़ी न है। अब बेचारी का करखान, अब जंगल में लकड़ियों नहीं है कि बेला के बेचूं, अब वर्षा पड़ल करे कि कधरो कामो नहीं हमरा के मिलल करे है कि हम काम धंधा करके अपन बेटा के पोषण पालन करूं, भोजन भीखे मंग के ला के दें। गुरु भाई बहना अब बेचारी तो घर पर रह गलखन, मेघ पड़ते पड़ते 2 रोज 3 रोज मेघ पड़ते रह के 4 रोज लगातार मेघ पड़ गेल, तो 1 दिन 2 दिन भूखल रह गेल खान। तब उनकर बेटा का कहा करा खान लकड़हारा के बेटा अपन माई से, माई हमरा के बहुत जोर से भूख लग गेलो, हमरा के कुछ खाए ला दे दा माई। आ बेचारी तो गांव में भीख तूख मांग के ला के खिलाते रहल खान कि गांव के लोग कुल काल खान का होते ई मसो माथा खान, इनखा के दे दो इतना, देवे से कमी ना हो तो इनखा के बेटा पोसा जिथन। गांव के लोग कुल दे दे के बेटा के हुनकर पालन पोषण कैलखन गुरु भाई बहना। लेकिन 3-4 रोज मेघ पड़ल त बेचारी का सोचखन कि 2 दिन बेटवा हुनकर भूखल रह गेलखन, जे कहलखन दे दा एको रोटी माई, हमरा के बहुत जोर से भूख लगल हो। बेचारी का कहलखन लकड़हरनी की एगो झोला लेलखन आ एगो कटोरा लेलखन आ लेके जाय लगलखन बेचारी भीख मंगेला। गुरु भाई बहना भीख मंगे जाय लगलखन ता जे गेलखन त एक बाबा साधु बाबा लिट्टी लगैले हलखन आ मेघ खूब परल करे है, वर्षा होल करे है। तब साधु बाबा लिट्टी लगैले अखन, जे कहा अखन का बेचारी की बाबा हमरा के एक लिट्टी दे दा बाबा, हमर बेटा 2 दिन से भूखल हके, दे दा बाबा। बाबा बड़का बड़का गो लिट्टी लगैले रखन, जे 2 गो लिट्टी दे देलखन आ कहलखन कि ले बेटी एक लिट्टी तू खा जिहा, एक लिट्टी अपन बेटा के खिला दिहा। ले जाके गुरु भाई बहना बेटा के देलखन, जे कहखन कि आई माता ई तू कहाँ से लैला लिट्टी, इतना बढ़िया लिट्टी कहाँ से लैला? कहा खन उनकर माता की कि बेटा एक साधु बाबा हा खान ओहे लिट्टिया लगेलखन जे मांग के लैली है, त 2 लिट्टी दे देलखन, त एक लिट्टी खा ला बेटा, एक लिट्टी हम खा लेबो। तब कहा उनकर बेटा कहा खन गुरु भाई बहना बाबा तो अपने मांगे चंग के खा खी जे तोहरा के बाबा दे दे हो खून। जे बेटा कहा खान फिन बिहान मेघ पड़ता ही है, मेघ पड़ता ही है गुरु भाई बहना, ता फिन गेलखन लिट्टी बाबा ता कखन बाबा हमरा के दे दा लिट्टिया बेटवाला बाबा एगो। बाबा दे देलखन 2 गो लिट्टी बेटवाला आ 2 लिट्टी दे देलखन मैया लहकार लकड़हरनिया ला कि ले बेटी बेटा के खिला दिहा आई अपने 2 गो भी खा लिहा। जे कहल खान लिट्टी लेके गेलखन ता बेटा लिट्टी खा के का कहा खान आई माता ई लिट्टी कहाँ से लैला? बेटा बाबा लिटिया लगैले हलखन, जे लिटिया ओहे बाबा देलखन लिटिया। अब बेटा मन में खाहू लेलखन लिट्टी गुरु भाई बहना आई अछरंग लगा देलखन कि माई तो हमार तो गलत बात तो नहीं कैले हे। बेचारी के अछरंग भी लगा देलखन। गुरु भाई बहना ऐसा समय है, कलयुग है कि भाइयों बहन के रिश्ता में बोलते देखता है आदमी ता अछरंग लगा देते। तो ये अछरंग लगा देना चाहिए गुरु भाई बहना की सौदा सोच समझ के कि का है की है, हाँ है नहीं है। झूठ के किसु के अछरंग लगावे से ना लगाए गुरु भाई बहना। सच्चा राय जे सच्चा एक दिन हो जाए, खा गलती खा सही। झूठ के किसु के अछरंग लगावे से ना लगावा। लेकिन गुरु भाई बहना हुनका के बेटी भी अछरंग लगा रहा खाना खाहू लेलखान आ कहल का कराखन मन में तू है माई, लेकिन तोहरा के माई ना कहबो, तोहरा के जिंदगी में लगैबो ना। जे बोलल का रहा खान का हो गलखन गुरु भाई बहना की मेघ परल करे है इतना अंधर तूफान कि बेचारी के लकड़हरनी के झोपड़ी उड़िया पुड़िया गेलै, उड़िया पुड़िया गेलै गुरु भाई बहना। ता बेचारी के रहे के कुछ जगह साधन ना, बेचारी कोई के झोपड़ी में ला के अपन बेटा के बैठा दिलखान आ बैठा के फिन वही बाबा तर गेलखान कि बाबा हमरा के दे दा बाबा एगो लिटिया बेटवा लगी बाबा, कोई के जो ने कमाई के साधन ही बाबा, जंगल में लकड़ी ना है बाबा, आ इधर उधर कमाई ला बहुत वर्षा परल कराए बाबा, ता कहाँ पर काम मिलती बाबा, हमरा के बेटा लगी दे दा एगो लिटिया। बाबा कहलखन कि ले बेटी 4 गो लिट्टी तोहरा के दे दियो बेटा ला, 4 लिट्टी दे दियो तोहरा ला, आ अलग रखला बेटी, आ 5 गो लिट्टी तोहरा के दे दियो अलग कि बेटी 4 गो लिटिया 4-4 गो खा लिहा, आई 4 गो लिटिया चारों कोना पर तोहरा जगह रहतो बेटी, चारों कोना पर गड़ दिहा, एक लिट्टी बिचवा में गड़ दिहा। गुरु भाई बहना कुल मिला के 13 लिट्टी हो गेल। गुरु बहना का कैलखन लकड़हरनी की भर गोदी लिट्टी लेके आ चललखन। जब लिट्टी लेके चललखन गुरु भाई बहना ता बेटा लिट्टी खैलखन आ कहलखन कि बेटा चला ना अपना घर वहा को फील्डवा दने रहिया ना, वो जे परी बाबा तो हियाँ लिटिया दिलखिन जे फील्डवा दने घरवा हलै तो बेचारी अपन जगह पर गेलखन। अब बेटा के लिट्टी खिला दिलखन गुरु भाई बहना और चारों कोना पर लिट्टी गड़ दिलखन आ गड़ के एक लिट्टी बीची अगना में गड़ दिलखन। जब गड़ दिलखन ता माय बेटा के बैठल बैठल आँख में झपनी लग गेल, नींद आ गेल। नींद आ गेल ता माय बेटा वहीं पर सुतल गेलखन। जब सुत गेलखन गुरु भाई बहना ता सवेरे उठा खनता बहुत सुंदर 4 गो रूम ओसरा अगना घर में खाए पिए वाला सामान बर्तन बासन, मतलब जे दुनिया में खाए पिए वाला सामान रहा है, पूजा पाठ करे वाला धन संपत्ति जे सब घर में है। और दोहारी पर एक कुइया एक बाल्टी और रस्सी लगल है। महादेव के मंदिर एगो बनल हखान कि बेचारी महादेव के पूजा कर हलखान, महादेव के शिष्या हलखान। तो महादेव एगो भी मंदिर भी ओजा परी उठा दिलखान। गुरु भाई बहना बेटा उठा खन जे देखा खन अपना घर, जे कहा खन का माई ई घर कहाँ से ऐसा उठ गेलो। तब कहलखन कि बेटा हम महादेव के शीश नहीं हो, महादेव हमरा के दाया कैलखन। अब बेटा मन में सोचलखन गुरु भाई बहना की माई हमर पापी है, नीचा कर्म कर लेलक तब ना कोई राजा राता राती इतना बढ़िया हमरा के घर उठा दिला के कुआं बाल्टी रस्सी महादेव के मंदिर यहाँ आगू में सब कुछ कर दिलखन। हा ओ तो तोहरा के हम माई कहनो हम ना जी में लगेबो ना तोहरा के हम माई कहबो। तू जे दूसरा बियाह करके बस जीतल जे बढ़िया हलो, लेकिन ई बढ़िया काम ना हको कि तू बाबा के साथ में जाहा आ का कर्म करके तू चल आवा। बेचारी के तो बेटा अछरंग लगा रहल खन गुरु भाई बहना, लेकिन धीरे धीरे समय होते होते 2 साल 4 साल रहल खान ता बेटा के शादी कैलखन। बेटा के शादी कैलखन ता बेपुतहू एलखन। बेचारी सूप में दिया या छत फूल पान के पत्ता सिंदूर रोड़ी दही जे रहल जे ले जाके परछे ला पुतहू के गेलखन। हाँ ता दाई माई तो सब भर जाहा खान, टोला पड़ोस के दाई माई आई रहा खन जे सब ने आगू में चलावा खान जे का कहा खन बेटा हाथावा में ले लो माता तू जे सुपाबाजी, हाथावा में ले लो माता दिया बाया छाता बाजी तू सुपाबा धारियो जे देहु न हो राम। तोहारे यो हाथावा माता भिखिया अमांगल हा को जी भिखिया अमांगल हा को जी तू अमाता सुपावा जे राखहु हो राम। तू जे करबो माता तू अपार छामा हो तू अपार छाइया हो हमारा अपारी जाई तैया तो हरि हो राम। तू मातु आजी माता हामा अरा उतारी हाजी गाला से कैया ना कारिया जी हमर अदाई माई कारथिन हो राम। तू जे ले माता हाथो अमे जी सुपाबाजी और अले लहू दी अब हो राम। ले में लेला माता पानो केरा पाता बाजी दाही चानन ले लेलहु हो राम। धारियो में देहु माता हाथो केरा सुपाबाजी हाथो। के रसुपावा जी तू अनाही काराहू से काय हो राम। हमारा के आजी माता गल से कैया अनाही जी काराहू जी हमारा के रदाई माई कारथिन हो राम। अब का काल कराखन बेटा हुनकर गुरु भाई बहना की माता हाथ में सूप ले ले हा, दिया ले ले हा, बाती घी ले ले हा, पान के पत्ता, रोड़ी चंदन दही सिंदूर अक्षत लेके हा का जे मत हमरा के गल से काई करा माता, तोहरा के हाथ हा को भीख मंगल त परछाही पर जात कि हमरो भीख मंगे पर जात, तू धर दा टोला टाटी वाला हमरा के परिछन। गुरु भाई बहना हुनका के टोला टाटी वाला गाल से के उतार दिलखन ता का फिन कहल कराखन अपना अपना का कहल कराखन अपन औरत के की उतरे लगलखन न डोली पर से ता तू जे आज धनिया माई अगोड़ा न लागी हाजी माई अगोड़ा न लागी हाजी माई हमर पापा कैले हा कैना हो राम। माता के हमार धानी हा कई अभिखिया मांगल जी भिखिया अमांगल हा कई जी हम आरा के पारा तई पर छाहिया हो राम। काल कराखन की हमर माता के गोड़ मत लगा, हमर माता भीख मंगल गलत व्यवहार कैले हमरो के परछाई पर जितन के हमरो के भीख मांगे के बारी चलावा, गोड़ मत लगा। टोला परोसा के आदमी गुरु भाई बहना दाई माई जे हखन जे हुनका के उतार के जे विध व्यवहार करलखन टोला पड़ोसिन के सबके गोड़ लगलखन, सास के गोड़ ना लगलखन। बेचारी के भर भर आँख लकड़हरनी के लोर हो के काखना महादेव हम कौन करतब कमाई कैली महादेव, एक तो हम गरीब घर में जलम लेली हाल, हमर माइयो हार लेला, हमर बाबुओ के हार लेला, हमर पति जी के अपना संग रख ले हका, एक बेटा है तब बेटो के हमर कुपत्र बना रहा महादेव के हमरा कुछ नहीं करेला कहा खन काका अक्षरंग लगा रहा खन महादेव। गुरु भाई बहना वो तो मन में वो गुरही रखला ही अखन के हमर माई साधुआ जरे लिटिया लावे है के नीचा करम कैले है। कुछ दिन रहते रहते 1-2 महीना रहते रहते गुरु भाई बहना वो बेचारी लकड़हरनी तो जाय लगल खन शिव चर्चा में बोले लगल खन। जब बोले लगल खन गुरु भाई बहना ता कुल शिष्यन बहनी कहल खन का आई शिष्य बहन बेटा के शादी कर लेला आ मिठाई जरी ना बटला, अरे तोहरा के कौन चीज के अब कमी है को, कमी है ले जाही ना, अब किसु चीज के ना कमी है को, देखा तो उतना सुंदर महल है को, धन दौलत तोरा सारा चीज है को, अजे तू आवा है का फटल साड़ी पहन के, अरे मिठाई कुल शिष्यन के बाटी है खिलैया बेटा के शादी कैला हता, आ पुतोहिया के कहिया ना कि दे दा हमरा के एगो सड़ीबा हम शिव चर्चा में जाम। गुरु भाई बहना बहुत बेचारी लकड़हरनी लालसा से कहलखन कि बेटा हमरा के 1 किलो मिठाई के पैसा दे ना दिहा, हम तो जाम जरी शिष्यन कुल बहनी के मिठाई खिलाम कि हम बेटा के शादी के लिए। ता कहा अखन बेटा का मुँह तोहर कैसन है को, शिव चर्चा में जाही, शिव चर्चा में जाए वाला ही अखन कैसनो का तो नहीं लगा को, तू कहाँ करम कैले है का जे कि तू शिव चर्चा में जाके मिठाई खिलेबा ना मिल तो। पुथू के का कहा खान ए कन्या जरी तू अपन पुरानवा सड़ीवा हमरा के दे दाना, ई सड़ीवा जरी हमरा के फटल है, आ जरी तोहरा के अधेरवे सड़ीवा पहन के शिव चर्चा आबा में जइबे। कुल गुरु बहना कहलखन कि पुतोहिया से मांगली है एगो सड़ीवा। ता का कहा खन पुथू हुनकर की आ मुँह देखला कैसन मुँह को जे तोहरा के साड़ी देबे, पापी कहीं का की तो साड़ी ही पहनथन, कहाँ से तोहरा के बुढ़िया साड़ी देबे। गुरु भाई बहना बेटा तो यहाँ सारा चीज सिखैले हलखन की घर में बेचारी के हुनका के कुछ ना छुए दे हलखन, कोई अख्तियार ना रह दिलखन हल, जे बेचारी पूजा पाठ करके आया के बैठल खान आ बैठ के कहा खन का कि कन्या लावा न खानमा खाए लगी। तो हुनकर बेटा कह दिलखन हल कि माई के खाए ला नहीं दिया। अब पहले कह दिलखन कि छुई ला नहीं कुछ दिया, और 10-5 रोज के बाद कह दिलखन गुरु भाई बहना की खानमो नहीं दिया ई बुढ़िया के। आप पुतहू के तो बेटा के दबाव से गुरु भाई बहना कुछ पुतहू करे है कि बेटा से डरा, तो वहाँ तो बेटे सारा चीज कह रहा कर रखन कि ई बुढ़िया मैया के नहीं कुछ करिहा। अब तो पुतहू तो मन में गुदगुदा रहल कि बेटा कहते एक डंटा लग 2 डंटा जाके लगा देवेला, तब पुतोहिया सोच समझ के एको डंटा लगा देता कम से कम कि बूढ़ी तोहरे तो बेटवा कहलको हा कि खाना उना ना दिहा माई के, तो खाना तोहरा के ना मिलतो ना। कन्या एको गो रोटिया दे दा कन्या, जरी भूख बड़ी कस के लगल है कन्या, तोहरा के कहलियो ना डंटा देखा, 2-3 डंटा बूढ़ी के लगा दिलखन डिम डिमा डिम मार बैठलखन गुरु भाई बहना। बेचारी भूख के मारल का कैलखन कि एक गिलास पानी ले ललखन, नीमक घोर के पी गेलखन। तो कते दिन नीमक पानी पर रहथन गुरु भाई बहना, ओहो निमका ना छुए देवे लगलखन। ऐसन पुतहू हलखन कि एगो निमको के अधिकार ना रहे दिलखन। अब बेचारी के तो सारा अख्तियार छीन ललखन हाल, एक चीज के कुछो चीज के अख्तियार ना रहे दे दिलखन हाल कि हाँ ई माई हमरा के हके त एकरा के छुए दी, कुछ चीज के छुए ना देवे लगलखन। बेचारी धीरे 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 टोला टाटी में मांग के खाए लगल खान, टोला टाटी के पड़ोसिया के आदमी खाए देवे लगल खान। तब बेटा पुतहू गांव पर बोल के का कह दलखन कि हमर माई के जे खाए ला देवा, हमर सास के जे खाए ला देवा, जेकरा हम गारी देबो। जे कहलखन गुरु भाई बहना, का कहलखन गुरु भाई बहना की टोला पड़ोस के आदमी बेचारी डर के मारल का करखन की छिप के खिला देखन, काखन की देखा तो सबसे गाम खाइतै आ एकर बेटा पुतहू कुपत्तर है कि ना खाए ला देतै। आ जे गुरु भाई बहना ना खाए ला देथन, बेचारी के नुका छिपका के खिला देखन, खिला देखन गुरु भाई बहना। तो एक दिन के समय हो गेल कि जितिया के समय हले, जितिया के समय में गुरु भाई बहना बेटा पुतहू पका के बढ़िया से खा लेलखन। आ खा लेलखन गुरु भाई बहना, बुढ़िया के पूछलखन ना, ना पूछलखन ता बुढ़िया के कोई पड़ोसिया बगल वाला हलखन जे कहलखन कि ए दीदी आवा ना तोहरा के हम खिला देहियो, कैसे इतना जितिया के परब में सब कोई खा के रह गलो आ तू ना खैबा जे आबा। बेचारी डर के मारल ना जाखन कि तोहरा के गारी देथुन कि ना दीदी आबा तोहरा के भोजन हम करवा देबै। जितिया ऐसन परब में बेटा ला सब कोई बेटी ला जितिया कराए दीदी, आ तोहर बेटा पुतहू हको कि तोहरा के भोजनमो नहीं करावल करहो, तो ऊ दीदी तू भोजनवा कर ला, ये अपराध के मालिक हो जिथिन तोहर के बेटा पुतहू, तू भूखल रहबा दीदी, हमारा अनाज खैबा दीदी, तो हमरा के महादेव दया करथन। ऊ बेचारी भगवान के गोड़ लग के महादेव के अन्न ग्रहण कर लेलखन। आ जे जूठा कुठा रहल जे ऊ बेचारी खा गेलखन कि का होते दीदी तू पड़ोसी वे नहा का, तोहरा के हम खैबी ता कोई गलत बात है ना, हम खैबो। खा लेलखन छोड़लखन। जे गुरु भाई बहना ऊ का कैलखन कि धीरे धीरे समय अते गेल तो हुनका के पुतोह गर्भवती रह गेलखन, गर्भवती रह गेलखन। जे बेटा सोचलखन ना कि अरे हमर माई तो गलत है, गलत है के ता हमरा के माई के पर नजर पड़ा तो हमर बाल बच्चा भी गलत हो जात, जे हम माई के हम ना रहे देम। जे का कैलखन गुरु भाई बहना की माई के डंटे से मारे लगलखन बेटा पुतहू, मार के घर से निकाले लगलखन। ऊ बेचारी लकड़हरनी का कैलखन की अपन दुआर पर गोड़ लग लेलखन आ महादेव से दया कर लेलखन कि महादेव हमरा के पति जी के भी छीन लेला, जे बेटा एगो हको जेकरो तू छीन लेला कि हमरा घर से निकालल करे हे। बेचारी का कैलखन की 2-3 डंटा घींच दिलखन बेटा पुतहू मिलके, आ घर से हाथ घींच के बाहर भगा दिलखन कि जाओ गांव में ना रहिए, यहाँ से जो कधरो। गुरु भाई बहना बेटा पुतहू निकाल दिलखन ता बेचारी निकाल के थोड़ा दूर गेलखन ता कहा खन का जाला देश आजी धरती माई फाटी, यो में जाहू जी फाटी। इयो में जाहू जी हमहू तोहर में समा जेबै हो राम। हमारो विपतिया धरती माई सहा आलो ना जी जा है जी सा आलो ना जा हो जी अन्य अमोन चाली जैबै हो राम। आबा हमें आजी शिव गुरु दाया हमारा के कारा हो जी धरती अमाई समा जैबै हो राम। गुरु भाई बहना काल कराखन धरती माता के कि धरती माता तू समा जा, अब हमरा दुख सहल ना जा को फटा धरती तोहरा में हम समा जीबो। शिव गुरु हमरा के दया कर दा, हम धरती माता में अन्य मुन्ने समा के हमरा जीवो। बड़ी पाप पून हमरा के बेटा लगावल कर को, पाप से हमरा बेटा बहुत लगा के हाथ पकड़ के निकाल के अब भगा दिल को। अब बेचारी जैते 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 जंगल चल गेल खन। ओही जंगल में संत बाबा साधु संत हखन बाबा जे धुन्नी रमा रखना बड़ा बड़ा जट्टा करके वहीं पर बाबा देखल खन। हाँ ता बाबा तर चल गेल खान। अता बाबा देख के का बोला हखन कि बेटी ई जंगल में सनसुन जगह में तू काहे लगी अला हा। तब कहलखन उ बेचारी लकड़हरनी की बाबा हम तो गरीब के कोख में जन्म ले ली हल, आ गरीब के कोख में बाबा शादी होल हल, हमार माइयो मर गेल बापो मर गेल खान, आ हमरा के महादेव शिव गुरु हमरा के सुहाग ले ललखन, हमरा के पति जी ले ललखन। त बाबा हमरा के एक बेटा है जे घर से निकाल देलक हा बाबा, हम बाबा कैसे हम रहूं, हम यही ला जंगल में चली ली है बाबा की बाघ सियार हमरा के नोचत के खा जात, अब हमरा दुख सहल ना जाहे बाबा। बाबा कहलखन का गुरु भाई बहना की बेटी एक कुटिया हो एरा में तू रहा, आ हमरा के रोज झाड़ू मार दिहा, अब अथी जंगल से फूल बेलपात ला के खाली दे दिहा। बाबा कह के रोटी दे दलखन खाए लगी। बेचारी लकड़हरनी रोटी खा लेलखन और रात भर समय ओहे कुटिया में गुजार लेलखन गुरु भाई बहना। गुजारला के बाद बिहने सवेरे होल ता उ का कैलखन की जंगल से जाके बेल के पात फूल भांग धथुरा ला के धैलखन। तब कहा खन बाबा के कि बाबा हम तो महादेव के पूजा करही ता खाही बाबा, महादेव से दया चर्चा नमन करही नमः शिवाय नमः शिवाय तब हम खाही, ऐसे ना हम खाही बाबा। तब कहलखन कि तब तू पूजा कर बेटी, कोई मान है पूजा करेला? आई बाबा हमरा के साड़ी ना है बाबा। तब बाबा का कहलखन कि बेटी हमर झोलिया में झोलवा में देखा कान साड़ी हो तो धैल लेके तू साया साड़ी ब्लाउज धैल हो आ तू अपन नहा के पूजा करिहा। उ बेचारी लकड़हरनी झोला जब देखे गलखन तो बहुत सुंदर साड़ी साया ब्लाउज सब झोला में बाबा के धैल है। अब उ का कहा कहीन कि बाबा बाबा कुइया तो ना हको त कुइया की धीरी बाबा, तो उधर ना तोरा झलकहाओ, उ का है कुइया बाल्टी रस्सी सब धैली नहा ले। बेचारी नहा धो लेलखन। तब कहखन कि बाबा हम मंदिर महादेव के ना हखीन, महादेव के मंदिर में हम पूजा करबे। तब बाबा का कहा खान कि बेटी हमें नहीं बाबा नियन लगहियै, हमरे तू पूज दना। ता कहा खान उ लकड़हरनी गुरु भाई बहना की आई बाबा बाबा रहा खान शिवलिंग के पत्थर के हुनका पर जल ढारा खान आ बेलपात फूल चढ़ा खान। तब बाबा का कहा खान की आई बेटी ता तू पत्थर के बाबा खोजा हा? हाँ बाबा। बाबा शिवलिंग बन गल खान, सील हो गल खान। आ बेचारी लकड़हरनी महादेव के जल ढार के आ बेलपात फूल अच्छा सब कुछ चढ़ा दिल खान। आ चढ़ैला के बाद जब पूजल हो गल गुरु भाई बहना ता फिन बाबा जौन रूप में हलखन जौन रूप में हो गल खान। अब बेचारी धीरे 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 सुखी जीवन महादेव तर बितावे लगल खान, बढ़िया से खाना पीना करे लगल खान, महादेव के पूजा पाठ करे लगल खान। उनका के सारा चीज तो महादेव दे दल खान, देवे लगल खान। जे का हो गलखन गुरु भाई बहना की बेटवा कोने धीरे धीरे सारा चीज खत्म हो गली माई के दुख देवे के कारण। का कहलखन कि हुनका के एक लड़का हो गलखन बेटवा के, ता का कहलखन कि ए जी अजी बाबू के तेल लगावेला ना है, तेल लई तू हल ना जी, आ एगो महलिया के कोनवा ढाहल जाहो घरवा के। तब का कहल का रहा खान लकड़हारा की ता हमरा का कहा का ढा गेलै ता कि तेल लगावे ला ला के देबा ना हमर बाबू के। तब हुनका के तो सारा संपत्ति बेटा माई के निकाले के चलते विपत पड़े लगल गुरु भाई बहना कि घर ढहे लगल, जे धन संपत्ति जे धीरे धीरे सब खत्म हो गेल, सब खत्म हो गेल गुरु भाई बहना। ता अब तो बेचारा के मजदूरी करे के बारी आ गेल, मजदूरी काम करे जाए लगल खान शहर में, तो हुनका के कामे नहीं मिले, हुनका के काम नहीं मिले जे कखन की ता तेलवा हमर बाबू के लगवे ला लैला हा, ता तेल हम कहाँ से लइयो, काम नहीं मिल हा ता कहाँ से लइयो तेल। तब का कहा खान की अरे भिखियो मांग के लैबा ना तू, देखू गुरु भाई बहना वही भिखिया मांग के मैया पोसलखिन हाल लकड़हरनी बेचारी, तो अछरंग लगा दिलखन। आय समय वही चले कि भीख मांगे के बारी बेटा के चले ले। अब का कहलखन की हुनकर औरत की अरे फटल चिटल पेन हा कमंडल हाथ में ला भीख मंगागा। अब वो बेचारा जोगी के भेष धलखन, हाथ में कमंडल लेलखन, फटल चिटल पेन के मंगेला निकललखन। मंगते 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 600 महीना हो गेल। तो साल 6 महीना के बाद धीरे धीरे वही जंगल के पास में फिन चल गेलखन। आ इधर उनका खाए के साधन न रहल, न तेल लगवे के बेटा के साधन रहल, सारा चीज धीरे धीरे महादेव खत्म कर दिलखन कि देख तो एकर माई कितना दुख तकलीफ से पोसल के भीख मांग के, अजय माई के ई महादेव के भागते हल, अजय ई अछरंग बेटा लगा दिलके। तो आई ओहे अछरंगवा तोहरा पर लग जाए त का बुझा है तोहरा के। अब बेटा चल गलखन धीरे धीरे जंगल में, जब प्यास लग गेल ता वही कुइया पर गेलखन हाँ जंगल में कुटिया तार पानी पियला। जे बेटा चिन्ह गेलखन, माई भी चिन्ह गेलखन कि हमरा के बेटा हखन। ता माई का कहा खन का कि ये करानमा बेटा लेला हो हाथों कमंडल हो, हाथों आलेल हो कमंडल हो, तो अरा के महालाया टारिया हो राम, तोहरा के हाको बेटा धाना अमा दौलातिया हो, धाना अमा दौलातिया हो किए अरे कारणमा भिखिया मांगऊ हो राम। अब कहल कराखन कर माता की कि बेटा तोहरा के घर महल सारा संपत्ति हको, त की के कारण तू हाथ में कमंडल लेके तू भीख मांगला। त बेटा का कहल कराखन गुरु भाई बहना जे कारा के रहतई माता तोहरा अनियन माता जी, तोहरा अनियन माता जी करो भिखिया मांगे परवे करते हो राम। पापी जे हाला माता जंगलों में पापी बाना लाजी, जंगलों में पापी बाना लाजी ओही अरे करानमा भिखिया मांगाई हो राम। जे करा के रहतई माता पापी इयो जे माता जी बेटो पापी बानियो जे जायतई हो राम। दूसरा शादी करी माता दूसर अघारा बासाता जी ये हो साधुआ के साथ नहीं रहता हो राम। बेटा का कहल कराखन गुरु भाई बहना की माता तू पापी हला तो तू भीख मांग के पोसला, हम तो वही माता के बेटा ही कि वही हमरा पर छूत पर गेल कि भीख हम मांगेला हमरा कमंडल वही ला लेवे पर गेलो। तब का कहल कराखन की हाँ महू जे हली बेटा साता अबारती हाली आई हो साता अबारती हाली आई हो शिवा आ गुरु बाबा हमारा लाखिन हो राम। वाही जे हलखिन बेटा शिवा आ गुरु हमारा हो शिवा आ गुरु हमारा हो। याही शिवा गुरु ओही हाकिन हो राम। हमहू जे हलियई बेटा साता के तिरिया बाजी साता के तिरिया बाजी साता हमें नीमा दिलियै हो राम। हमारी शिवा गुरु बाड़ी हलंदियालू हो बाड़ी हलखिंदियालू हो हामा अरा के सुखवा मिली गेलई हो राम। साताया बरती बेटा साते हम निभाली हो साते हम निभाली हो तू कार में देखा अपन हो राम। काल का राखन गुरु भाई बहना लकड़हरनी बेटा से कि बेटा हो हम सत्यवर्ती हलियाय अपन पति पर हलियाय शिव गुरु के हम शिष्या हलियाय तो वहू शिव गुरु हमरा लिट्टी दे हलखिन। यहाँ पर एलिया जंगल में तो हमरा के शिव गुरु हमरा पर दया कर दलखना। हम शिव गुरु के दया से यहाँ से सुखी सुखी से रहल कर रही बेटा हो जे कहल कर रहा खान। अब गुरु भाई बहना शिव गुरु अपन रूप में बेटा के देखा दलखन कि देखा एकरा के बेटा अछरंग लगा रहले त खुद एकरा तर खुद आके हम देखा दहिए। महादेव बड़का बड़का जटा धुनी रमैले है खान अपना चंदन टिक्का कुंडल पहन ले गला में नाग के हार पहन ले कान में बिच्छू के कुंडल पहन ले चंदन के खड़ाउआ पर खान कनगोजर हाथ में लगल है। अब बादशाह के साथ में शिव गुरु यहाँ पर खड़ा हो गल खान बेटा तर बादशाह के नंदनी के साथ में खड़ा हो गल खान। अब वो बेटा माई के चरण धर लेल खान आ धर के कहल खान कि माता जी हम ना जाना हली कि तू सतवर्ती है तोहरा के बहुत हम पाप लगेलियो आ पाप लगावे के कारण हम आज ई नतीजा भीख मांगे के बारी हमरा के हो गलो। शिव गुरु कहलखन गुरु भाई बहना की बेटा तू लेके अपना माता के लेके जाया हम बेचारी के साथ देखा दिलिए कि सतवर्ती हलाई शिव के ई शिष्या हलाई तब तोहरा तो खुद साधु बाबा चले लिए तो अब साधु बाबा के अछरंग छोड़ा देहो ले जा अपन माता के। अब कहा खन खर माता के अजी गोड़ा परियो पैया परियो शिवा अगुरु हा काहू जी शिवा अगुरु हा काहू जी आबे ना जैबे यो हीरे नागारिया हो राम। हाँ मैं नाही जैबे शिव गुरु आपा आने नागारिया जी आपा आने नागारिया जी हाँ मैं अरहबी तो हारियो साथन हो राम। हमारा के आजी शिव गुरु ले जा शिव लोकाबाजी हम अरा के शिव लोकाबा हो राम। कहल कराल खन की बूढ़ी बेचारी महादेव से विनती कर दलखन महादेव अब हम ना जीवो बड़ी दुख सहलियो बड़ी बेटा हमरा के अछरंग लगेल को अब बेटा के जे सजा देवे के रहतो ता बेटा कहल कर रहा खन की हमारा के आजी माता माफा आकारी देहू जी माफा आकारी देहू जी हमें अबाड़ी दुखवा दिलिए हो राम। माता जे बोला कि ना हमें अमा फना कराबो हो हमें अमा फना कराबो हो माफा शिव गुरु का रथुन हो राम। गुरु भाई बहना कहल कराखन कि बेटा हम तोहरा के माफ हम ना करबो तोहरा के शिव गुरु माफ करथुन तोहरा के हमरा से माफी ना हो तो। अब कहलखन कि जमराज के का कहलखन शिव गुरु ए जमराज इस शिष्या के लेके शिव लोक पहुंचा दा। जमराज बोला खन कि महादेव शिष्या के टाइम हो गली आवे के। तो कि हाँ जमराज हो गए। जमराज बोला खन कि महादेव तोहरा के शिष्या को सतबाजी शिष्या को, तो इस शिष्या के तू अपने खुद लेके चला हो। अब महादेव का कैलखन गुरु भाई बहना की कन्ने गेल झोपड़ी आ कन्ने गेल कुइया आ शिष्या के चिड़िया उड़ा लेलखन आ चल गलखन ले ले ये अपना साथ शिवलोक में। अब तो बेटा का कर खन अक्का बक्का हो रहा खना जंगल में। अब जंगल में माता के अपन ठेला पर पड़लखन मट्टी के शरीर रह गेल आ चिड़िया यहाँ से उड़ गेल खान शिवलोक चल गेल खान शिव गुरु जौरे कि बेटा इतना हमरा के दुख देलक कि यहाँ से हम मट्टी हमर अब जैतो अब ना जैतो, जे बोलल खान महादेव से कि मट्टी हमर जैते महादेव हमर पवन ना जा सको हो वहां पर। गुरु भाई बहना ठेला पर बेटा का कैल खान कि माई के अपन पड़ाल खान आ लेके चल गेल खान। अब पुतहू जब देखाल खान हाँ त का काल कर खान, अरे उ पपियाही के लेके आ रहा उ नरकाही के, अरे बाप रे बाप ई पपियाही के लेके चल खान। तब का कहा खान उनकर बेटा की लकड़हारा के बेटा की लकड़हरनी के बेटा कि हमर माई हले सतबरती हम पाप लगा देनू आ पाप के नतीजा हम भोग लेम, हम ही भोग लेम। माता के अपन माता हमार शिव के शिष्या हलखान, माता हमार बाबा ही से लिट्टी लाला के खिला के पोस दिलखान। माता के सारा अख्तियार छीन लेली, कुछ न दे देली, माता के घर में भी हम रहे न देली, हाथ पकड़ के निकाल के भगा देली। तब माता हमार जंगल में रह के और वही बाबा साथ रह गल खान, रह के महादेव के शीश बन के रह गल खान। इतना हमार माता सतबरती हलखान। तब कहा कहा खान पुतहू गुरु भाई बहना की हाँ मैं ना जनलिय सासू तू आ सात बाराती जी तू, सात बाराती जी तू हला सात बाराती हो राम। हम हूँ जे धैले हलिय सासू हमर पापी हाखिन सासू, हमर पापी हाखिन तोहरा आजले मला गायली हो राम। हमारा के आजी सासू माफा कारी दे हो जी, माफा कारी दे हो जी तोहरा चारन धोई पीती हल हो राम। तोहरा के आजी सासू चारन अधोई पीती हल जी घारे आघारे छिड़ा कितिल हो राम। तोहरा के मन तू माता देवी दुर्गा माना तू जी माता नित दिन गोड़वाला गतिल हो राम। तू जे हलू सासू तू साता बाराती जी तू, साता बाराती जी रोज आदीना पैरवा लगती हल हो राम। तोहरा के आजी सासू चरना हमें दावाती जी अच्छे आ भोजना देती हल जी अच्छे सेवा करा तुहन हो राम। तोहरा के आजी सासू पापा हमें डूबैली जी हम पापा में डूबी गलिए हो राम। अब पुतू का काल करा खान की बाप रे हम नहीं जाना हलियो सासू जी कि तू सतबरती हला महादेव के शीश हला, तोहरा के रोज दिन चरण धो के पीती हल, घर में छिड़कती हल, स्नान करती हल, तो हम पुण्य के मालिक रहती हल। तो अब तोहरा में तो इलेम लगा दिली सासू जी, तो हमरा के माफ कर दा, तोहरा के बहुत सेवा करती हल, तोहरा के पैर रोज दबैती हल, लेकिन तोहरा में तो हम अक्षरंग लगा दिली। तो गुरु भाई बहना किसु के अक्षरंग लगावे तो सौदा मन में सोच के बात कि सही है गलती है, हाँ है नहीं है, सही सही गुरु भाई बहना सही रहा है जे एक दिन सही हो जा है, आ गलती रहा जे एक दिन ना एक दिन उगाल होबा है, आ सही बात एक दिन सच्चा निकलवे करे गुरु भाई बहना। तो किसु के झूठ लगावे से अक्षरंग लगावे से पहले सबसे पहले गुरु भाई बहना सौदा मन में सोचना चाहिए आदमी के। कि सच्चा बात है कि झूठा बात है के गुरु भाई बहना। लेकिन आदमी मन में ना सोचा है तो झूठ के अछरंग लगा दे गुरु भाई बहना, तो ओकरा एक दिन न एक दिन हाथा हाथी पर जा है। तो गुरु भाई बहना यदि कथा अच्छा लगे तो वीडियो के लाइक करिया, चैनल के सब्सक्राइब करिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया गुरु भाई बहना, हर हर महादेव।